ब्रह्मणे नमो नमः। स्नानम् आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियं भवावाजस्य संगते। ओं उद्यन्नज्यमित्रमः आरोहन्नुत्तरान्दिवं रुद्रागं मम सूर्यहरिमाणं च नासया सुकेश मे हरिमाणं रोपणकासु दध्मसि अधो हरिद्रवेश मे हरिमाणन्यदध्मसि उदगादेमादित्यो विश्वे न सहसा सह द्विषन्तं मह्यं रन्धयन्मो अहं द्विषते रथम्। उदयगिरिमुपेतं भास्करं पद्महस्तं सकलभुवननेत्रं रत्नोपदेयं तिमिरिकरिमृगेन्द्रं बोधकं पद्मनीनां स्वरवरमभिवन्द्यं सुन्दरं विश्वरूपं। सवितृसूर्यनारायणपरब्रह्मणे नमो नमः। स्नानं समर्पयामि। स्नानानन्तरं शुद्ध आचमन्यं समर्पयामि। ओं सप्तास्यास्मिन्वर्धेयः त्रिसप्तमितकृताः देवायद्यन्वन्वानाः अबध्नन् पुरुषं वसं त्रिमूर्त्यात्मकालात्मकरणय किरणप्रभयावृता रक्तस्तद्वयं भानो कञ्चकं प्रतिगृह्यताम्। ओं भूर्भुवस्वः ओं ह्रां अधोहार्द्रवेश मे ह्रां ओं हिरण्यगर्भाय नमः। सवितृसूर्यनामपरब्रह्मणे नमो नमः। वस्त्रार्धं पुष्पं समर्पयामि।